कइसे? एक ठन अउ चलत हे, ओला चुपे चुप सुनथे घर भीतरी। ते कहाथस मोबाइल में पढ़त हे कहिके, ओ नी पढ़े। त गा, मोला ले जा भगा के बड़ा दूर। हाँ, पट लगे हो तुम। हाँ, ओकरे बर तोला बढ़ाए बढ़ाए दुख ही तमाशा करत हस ते। कइसे? बड़ विचित्र चलत हे गा आजकल के जमाना, एकरे सेती बिगड़त हे, हे नी? हमी मन छूट दे देन माता पिता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फूलमती तोला कइसे लागत हे? कथे, गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली गाना हा संस्कारित रहिस ददा, अब हा बिगड़त जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली परिवार बइठ के रात भर फिल्म देखन, वीडियो वीसीआर, हे नी? कतक सुंदर, जय जय संतोषी माता, अइसे कहे। आजकल शुरू कर देन, एक झन नी रहय। उसने में, चल या, वो हम मत ल डारही तेला देखत रबोन, कहे घाव, काला देखबे। ई सब तमाशा होगे भई, हमन दिनचर्या चला उसने बनात हन, त ओ तो परिवर्तन होबे करही का, अउ घाटा हमी मन ल हे। हव, एक ठन अउ अभी शुरू चलत हे। हव, ले शुरू होगे मया के कहानी। हव, अभी नी हो हे, एको झन तोर घर ले भागही त शुरू होही। कइसे? दूसरा के भागत हे तब हाँसत हस, दोकहा तोर बेटी बहिनी भागही त। भई संस्कारित हो, वो गाना गात हस ते तोरो बर लागू हो तब तो ठीक हे का? त आजकल अइसे अइसे फिल्म बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, अउ जो ल बोबे तेला लूबे ददा, जो बोएगा। झन मांगे बहिनी, वो तो गए दंदन ले आए, दमांद छोकरा। आजकल मांगबे त, हे नी? हाँ, छोकरी इहाँ मोट, वो ह धजा पताका कस लीडिंग लाडंग करत। हव, कई झन चीज बस के लालच में मांग डारथे गा, हे नी? हव, एक झन 2 कुंटल के रहय छोकरी, मैं घटना ल बतात हों, 2 कुंटल के, अउ ओकर घर वाला ह 40 किलो के, हे नी? अउ टिकान दे दिस, वो पल्सर गाड़ी निकले हे एक ठन, ओ चलइया ह तरी में रथे, बइठइया ऊपर में रथे। हे नी? अउ वो बइठिन निकलिन, हाँ, जात रहय, हाँ, गन, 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 वो अइसे चपक के बइठे आजकल के मन, उसने बइठे के बनाए हे भई, हाँ, वइसे, ये हमर घर के हे, मान लो कहात वो, दाढ़ी मेछा वाले थोरे माईलोगन बनहूँ मैं, ये हे, अउ अइसे चपक के बइठे अइसे, माता मन, पहिली ससुरार आय नहीं, तब एक झन लइका आत ले बहू बेटा ल गोठियात नहीं देखे कथे। कइसे? वो डोकरा ल पूछो, सीनियर हे, बताही वो। अपन जमाना के नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा डउका ल देखे नहीं रहय पहिली, वो दूल्हा मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। कइसे? हाँ? मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला, दुल्ही ल दूल्हा नहीं देखे, न दूल्हा ल दुल्ही नहीं देखे रहय। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, तरी धारो रमथे। पहिली थलकुलिया में चाहा पिए, फूल कांस के माली में, अउ पहिली पिए त पहिली भोग ल मेछा लगाय। आधा बांच जाय तेला घर वाली दे दो, पी कर टार तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। कइसे? एक ठन कोकलेन मेछा अइसे ऊपर डहर चघथे अइसे। ओते कतको अइसे कोरबे नहीं, त उही डहर चघही वो। एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही। एक ठन मेछा ह नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे अइसे। त चार प्रकार के मेछा। पहिली देखे नहीं रहय गा दूल्हा ल कइसे हे तेला। अउ शादी होई जाय, त एक झन नाती नातरा के आत ले बहू बेटा ल गोठियात नहीं देखा। मान लो घर में कोई नहीं, अउ पति पत्नी बइठ के गोठियात हे, ओती ले ससुर आगे, ओ टूरा पल्ला बखरी डहर भाग जातिस। छोकरी रंधनी खोली में जातिस देखते, कइसे? हाँ, साइकिल में नहीं बइठे कथे भई, पहिली के मन। गाँव जाना रहतिस त वहाँ गाँव के बहिर में निकलतिन। हाँ, कहाँ जात हस भौजी? कथे, मैहर जात हों बाबू। अरे बइठ नहीं जा, नहीं बइठन या, माने गुने के रथे, कइसे बइठबो? अउ आतिस त ऊ करा उतरतिस गाँव में, तब रेंगत आतिस वो, अतक मर्यादा। आजकल जांग जोर के सोफा में बइठे, वो ससुर आत हे, हाँ, ऊपर बइठ, एमा बइठ जाइए। हाँ, एक कनी टूट जर दुखाही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ससुर के मर्यादा करे ना दई ददा के मर्यादा करे, गड़बड़ होगे, तुमन ल नहीं कहाँ वो, दूसरा डहर कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा ल हमी मन खंडित करत हन, त जेला ते मानबे तेला तोला वो मानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम मर्यादा नहीं करबो त हमर मर्यादा कोनो करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त मर्यादा में जीवन व्यतीत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोटरसाइकिल में जात हे, अब ते साइकिल में अइसे रेंगत जाही कथा, घर भीतरी ल बइठ के निकलथे, सब घर तो मोटरसाइकिल, हम मोट के रहय गा, से बइठिस नहीं त ओकर खांद में अइसे राखिस, अइसे चपक के बइठे, कोहनी ल ओकर खांद में राखे रथे, बने चलाव नहीं चेथिया दूं कहिस। अइसे राखे रथे नहीं, हाँ, जे जे राखे हे ते मन जानही, हम नहीं राखे ते तोर जानही। वो जानत हे गा गांव भर के तोर घर वाला हे कहिके, हे नी? त एक कनी गांव निकलत ले से अलग बइठ जाते त का होतिस? नहीं, अइसे। हाँ, ठीक से चलाओ उधर, अइसे। तमाशा नहीं, उदकना नहीं चाहिए कहिके। अउ उसने बइठे रहय गा, दंदन दंदन जात हे, 40 किलो के, 2 कुंटल के पाछू म लदके हे। बड़े जान पल्सर गाड़ी, अउ आजकल अइसे ब्रेकर निकले हे त छह-सात ठन वाला अइसे, अइसे जाबे नहीं त अइसे, अइसे होथे। हाँ, हमन मोटरसाइकिल चलाए हन त जानत हन। अइसे, अइसे होइस गा, अउ 40 किलो के ऊपर में रहते, अउ खसक गिस गा, अउ खसक कि 2 कुंटल के ओकर वजन, अउ बड़े जान गाड़ी, अउ अइसे, अइसे होही त बाँचही, अइसे राड लगे रथे ओमे, अइसे, अइसे होही, चपका गे, दे ले घाव परिस, कहाँ के उठे, अउ काय ए, होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब फब जाय तइसे ल मांग भई, हे नी, ते जइसे हे तइसे ल मांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल लालच में घलोक जील जांगर आदमी हा तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुल्ही दूल्हा फब जाय, त गजानन अउ रिद्धि सिद्धि भले दू झन नारी हे, लेकिन गजानन दू झन के बरोबर एके झन हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप मन कहाथे, हे नी, सही में आज जब्बर हे यार, छोकरा हे यार, हे नी? हाँ, दूदी झन सेवा करही तभो बहिनी, ये तो खवईच में कर अल्लर बजथे कथे यार। अइसे कहाथे, ये दूदी झन घलो खा जही एकर रंधई गढ़ई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सुंदर धर्म टीका होय लगे गजानन रिद्धि सिद्धि के त गा। यही धार, ये भइया रुक ना गा कहे, पाँव परे हमर बाबू ल बलइस कबे आई कहे। हाँ बहिनी, कहि देबो पहिली। हाँ, कई झन मन धोखा खा जाथे बिचारी मन। हमी मन राजिम जात रहन कीर्तन में, ओ दारी दाढ़ी वाढ़ी नइ रहिस गा, मोटरसाइकिल में जात हन, दू झन निंदत रहन पति पत्नी। कोन जनी वो का समझिस ते, "ये भांटो, ये भांटो" कर। मैं कहेंव, "कते दहा ले सारी निकल गे रे" कहा। आइन गा अबक तबक दोनों झन, आइन अउ पाँव परिन, वो मुँह काला नइ देखिस ने। आइस अउ पाँव परिस, अउ उठ के देख, "आई, ये नइ होय दई" कहात। वो सकर पकर हो गे गा, हे नी? हाँ, ओला देख के हमन सकर पकर हन, हमन ला देखिस वो सकर पकर। "आई, ये नइ होय दई।" वो आय रहय ओकर घर वाला, ते कथे, "घर चल ले, ले घर।" जन जन ला भांटो कबे कहात। ओकर नेत घात ला देखेन तान हमन केहेन, "झन मारबे पीटबे रे भइया, धोखा हो जाथे जी।" कई झन के सकल सूरत मिलथे, अइसे केहेन। हाँ, गिन, उही दिन ले भांटो कथे नहीं, मैं नइ उतरों। फेर धोखा खाबे, तमाशा झन करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, कई झन धोखा खा जाथे, बपरी मन कइसे कर। पहिली अब्बड़ लगाव, अब लगाव वगाव नइ हे मइके से। हाँ, वो पइसा धरा दे रही हे। छोकरा पइसा धरा दिस, तहन नंबर सेंड हो गे। "हेलो, महासमुंद मिलबे जी?" कथे, "हत तोरे दुख ही, तोर चाल में आगी लगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मइके से लगाव नइ हे, पहिली अब्बड़ लगाव माता मन से गा, हे नी? मइके किरहा कुकुर नोहर कथे। हाँ, मइके कुकुर चल देतिस तेला चिंता, हमन मइके के या फलाना घर के कुकुर ए कहे। अब मइनसे आथे तेला नइ पूछे, "वो पारा तुंहर गांव का हे का?" "का हे वहाँ पारा के?" अब पहिली एक झन बेटी गांव का आय, हे नी? वो देख डारतिस तभो ओतकी प्रेम, अउ वो देखतिस तभो, "आ हे भइया, उनका घर जाहूं, नइ जाहूं त कहि डारही जी, गांव के बेटी मैं।" अब परोसी से कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।